सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश में 3 मई तक लॉकडाउन बढ़ा देवल गेल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल कैलन देश के नाम संदेश में ई बात के घोषणा। आज जारी करल जा सका है नया दिशा निर्देश। सांझ पहर 5:30 बजे केंद्रीय कैबिनेट के बैठक आयोजित करल गेल है। देश में रेलगाड़ी, मेट्रो और हवाई सेवा भी 3 मई तक बंद रहत। रेलवे कहलक है कि रिजर्वेशन टिकट के पूरा पैसा खुद ब खुद वापस लौट जाए। कल ट्रेन चले के अफवाह पर मुंबई के बांद्रा वेस्ट में जुटलक भारी भीड़। ठाणे और सूरत में भी ई तरह के भीड़ देखल गेल। बांद्रा में भीड़ जुटावे के इल्जाम में एगो आदमी विनय दुबे के पुलिस गिरफ्तार कर लेलक। देश में कोरोना मरीज के संख्या 10,000 के पार 10,815 तक पहुंच गए। अब ले देश में कोरोना से 353 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 1,190 आदमी कोरोना से ठीक होके हंसी खुशी अपन घर लौट आयल है। देश में कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 2,684 गो हथन। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 66 है। अबले ई बीमारी से एगो मरीज के मौत होलक है त 28 गो मरीज ई बीमारी से ठीक होके अपन घरे भी लौट आयल है। गोदावरी में बड़का बैलून के जरिए लोग के घर में रहे के नसीहत देवल जा रहा है। कल से बिहार के सिवान, बेगूसराय, नवादा और नालंदा में डोर टू डोर स्क्रीनिंग शुरू कयल गेल है। तबलीगी जमात के 49 विदेशी सभे के बक्सर, किशनगंज, समस्तीपुर और अररिया से गिरफ्तार करके जेहल भेज देवल गेल है। लॉकडाउन के चलते छपरा में 25 गो बराती एगो स्कूल में कैकन दिन से रुकल हथर। गांव वालन ई सभे बराती के खाए पिए के व्यवस्था अपना तरफ से कर रहलन है। लॉकडाउन के चलते बैंक में नकदी के दिक्कत न होवे ई लेल सरकार सभे बैंक में 3 गुना नकदी मौजूद कर देलक है। नंदा देवी पार्क में देखल गेल दुर्लभ प्रजाति के हिम तेंदुआ के जोड़ा। हरियाणा में अल्कोहल इंडस्ट्री के फिर से चालू कर देवल गेल है, काहे कि अल्कोहले से सैनिटाइजर तैयार हुआ है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप WHO के फंडिंग रोक दिलन है। इटली में कोरोना महामारी से ई महीना सबला कम मौत होलक है। फ्रांस के लड़ाकू विमान राफेल के डिलीवरी में अब हो सका है देरी। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2 लाख के आसपास पहुंच गलक है। कोरोना बीमारी से सबला बेसी मौत अमेरिका में होलक है। अमेरिका में कोरोना से मरे वाला के संख्या 25,000 के पार पहुंच गलक है। भारत के टॉरपीडो मिसाइल दे सका है अमेरिका। गया जी में पिछल का 11 दिन से एगो भी कोरोना पॉजिटिव मरीज न भेटलन है। बोध गया मठ के गौशाला लेल विभाग मुहैया करौलक है चारा। गया के गुरुआ प्रखंड स्थित भुरहा में लॉकडाउन के चलते ई बेर बिसुआ मेला न लगल, शायद ऐसा पहिल बेर होल है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अनिश्चित काल लेल बंद करल जा सका है। भारत पाकिस्तान सीरीज पर गावस्कर कहलन हे कि लाहौर में बर्फबारी हो सका है, ई संभव है, बाकी भारत पाकिस्तान सीरीज न हो सका है। फीफा के उपाध्यक्ष कहलन अगला साल तक टालल जा सका है सभ्य तरह के अंतर्राष्ट्रीय फुटबॉल कप। और जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी न जाने कहां से आ जाए, सवेरे सवेरे मौसम में ठंडाई भी रहा है, गर्मी तो बढ़ रहा है, बाकी जितना बढ़े के चाहिए उतना ना। और चली चलित अपने सभे से निहोरा है कि देश में लॉकडाउन 3 मई तक बढ़ गया है। कोरोना के अबले न कोनो टीका निकलल है न कोनो दवाई है। हम अपने सबसे हाथ जोड़ के निहोरा कराही कि बेसी से बेसी घर में रहथिन, बड़ी जरूरी काम होवे तो घर से बाहर निकलथिन, बाकी मुंह पर मास्क लगा के, मास्क न होवे तो तौलिया से गमछी से मुंह झाँप के निकालथिन। बचावे है कोरोना के असली दवाई। और चली चली अपने सभे के एक बार फिर से भोलेटन काका के राम राम।